बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। करा बोला, कांई अंदाज कळेनी याडी, करताणी कुणसे गामेन चलेगी, तू जाताणी वतस मुकाम रेगी। हवा गामेर हमनेन मार्ग भी कोनी लाभरो, कोई खबर भी केनी, पछ हम देखा कत। हा। आज मारो फुफा आसारामजी राठोड कोटी ती जरी पिसा खर्च किदो, याडीर चेहरा देखेन मळच महाराज? मळेनी, मळे। धनेती कतराई श्रीमंत वी, मनेती मार मनेती कोनी केरो। संतेर वाक्य कच, स्वामी तिन्ही जगांचा तो आई विना भिकारी। पिसाती फुफा श्रीमंत विय, पण याडीती आज भिकारी वेगो मेरे सज्जनो। याडी केन कछ, आई ही काय असते? आई ही काय असते? आई ही दुधावरची साय असते। हो, याडी कुण छ? हाव। हो, याडीर माया कोई अगाध मेरे सज्जनो। याडी, हो, एके ठिकाणी उ घार जको आकाशेर माई फरच, घार फिरे आकाशी, त्याचे चित्त पिल्यापाशी। घार कतरा दूर दूर जाताणी रामजी महाराज, हा, ओ शिकार करच, पण ओर पिला पर लार ध्यान रच। हाव रे। कुकडी देखो, वाडग्यार माई जर कुकडी चर्री वे, एक खंडी भरे पिल पिलावर आजूबाजून चर्रे छ। पण निस्ता घारेर वास जर पडगो नी, एकच आवाज काढ, कॉक कॉक किदी की से पिल पिला पकोडार माई दाबलच, ओ बाजेर बापेर दम छिचाय। देखो, आस याडी रच। आस उ याडीर माया आज ए राठोड परिवारे प्रति चलेगी। हो, ई दुमार मळेवाळ छेनी। याडीर माया कोई अगाध रच। हो, ओ याडीर मायान पारावार छेनी मेरे सज्जनो। कारण याडी ही है आपण जीवनेर, अबाल हमार महाराज कोई तरी के लागे। मन वतरा बोलो की टाइम छेनी, वेळ कमी छ। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार। जसो आपण कंभार माती मटकी, ओ धुडेरो घडिया बणावछो, आकार दछ। हाओ। वसो जीवनेन आकार देवाळू याडी छ। हो, याडी छ मेरे सज्जनो। उ याडी आज चलेगी छोडतानी, कारण याडी ये पाखेरू रे नाही वाडन, चलेगी सेना छोडन। याडी ये पाखेरू रे नाही वाडन, चलेगी सेना छोडन। याडी ये पाखेरू रे नाही वाडन, चलेगी सेना छोडन। याडी ये पाखेरू रे नाही वाडन, चलेगी सेना छोडन। हो, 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 हो। याडी तू पखेरू रे नाही वडन, चलेगी सेन छोडन। हो, पखेरू नाही उडी मारगी आणि छोडन चलेगी करताणी। दन सोमवार 12 वाजेना। बोल, बोल। यमराजा आयो मारे याडीन लेना। हा, हा, हा। घरेरी खिडकी कवाडा तोडन, चलेगी सेना तोडन। याडी ये पखेरू रे नाही वडन, चलेगी सेना तोडन। आहा, दन सोमवार 12 वाजेना। यमराजा आयो याडीन लेना। घरेरी खिडकी कवाडा तोडन, चलेगी सेना तोडन। याडी ये पखेरू रे नाही वडन, चलेगी सेना तोडन। हो, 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 हो। दन सोमवार 12 वाजेन, हाव, एम राजा आयो याडीन लेन, जना घरेरी खिडकी कवाड तोडन चलेगी सेन छोडन। वोत आडाय कोई कोई महाराज, हा, कोई के लागे कांई आजेर दन रे दो। हमार बापूराव मंठाती आय कोणती, आजेर दन 1 घंटा भरो रे दो, तार पोतेन बोल करन के कांई कोनी। कोनी। आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चाले? भगवानेर बोलाणा आवगो, हा, आधर जाणू लागो मेरे सज्जनो करताणी। बेटा बोडी तारा रोव धारो धार। बोल, बोल। नाती पोता से करत हुरा हुरा। हा, हा। कत तू चलगी बुलाडी पाडन। चलेगी सेना तोडन। याडी ये पखेरू रे नाही वडन, चलेगी सेना तोडन। बेटी रोव छाडावलो करन। याडी। बेटा बोडी तार रोव धारो धार, नाती पोत करछ हुर हुर। कत चलेगी भुलाडी पाडन या, उसेन भुलाडी पाडगी। हाव, आणि धोको देताणी, हाव, भुलथाप देताणी चलेगी। अब तो हम कतराई देखे, गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी। हो, दन चलेगे मारा, धीरे धीरे सारी चलेगे दन। आओ, रेगी लार आठवण, आसे दन अब आयेनी फरन। हो। करण महाराज, आओ। एके ठिकाणी महाराज भजन महाराज अभंगेर माई के, काई के, आपण मारो मारो कराछा। हाव। मारो मारो, ई बेटा मारो, बोडी मार, घर मारो, खेत मारो, से मारो मारो। परंतु एके ठिकाणी संत के, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रसवया। काळाची या उडी पडेल बा जीवा, सोडविना तेव्हा माय बाप। सोडविना बंधू पाठची बहीण, शेजेची कामिना दूर राहे। तुका म्हणे आला सोडविना कोण, एका चक्रपाणी वाचुनिया। ई मारो, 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 से आतच थांब जावच महाराज, शेवटी एकलेनच जाणू लागच। हो, वाट लगाय सारू कतरा लोक आवच, हाव। पण से होटो फरी आवच। फटको वाजगो की चालो रे कच आप। कोनी काई, कोई थांबच काई वत? थांबेनी। थांबेनी। ओरे करता जसे आहे ते वसे जाणूच। करतानी कार्य आछे करा, कार्य जिवंत रच, जिवंत। कारण चार दने सारू आत आयो छी बामणो चार दने रो। चार दने सारू आत आयो छी बामणो। चार दने सारू आत आयो छी बामणो, चार दने रो। चार दने सारू आत आयो छी बामणो। ए, चार दने सारू आत आयो छी बामणो, चार दने रो, चार दने सारू आत आयो छी बामणो। एक दन आणू तो एक दन जाणू। बोल, बोल। ई दन दुनियामा हुशारीती रेणो। हा, हा, हा। आयो हाटे माई हाट करन जाणो। चार दने रो, चार दने सारू आत आयो बामणो। चार दने सारू आत आयो छी बामणो, चार दने रो, चार दने सारू आत आयो छी बामणो। चार दने सारू आत आयो छी बामणो। कतरा दने सारू? चार दने सारू। एक दन आणू तो एक दन जाणो। हा। रेगे दी दन दुनियामा हुशारीती रेणो। हा। आयो हाटे माई हाट करन जाणो। कशेन आयचा? हा। हाट करे सारू आयचा। मंगळवार कोनी? मंगळवार, शुक्रवार हाट तो कोनी, दुसर हाट करे सारू आयचा। हो, हो, हाट आछे पद्धतीती करला करन। उल्हास राठोड, रेवाळ कानफोडी आणि याडीरो पोतो, हमारे भिया सामती सुद्धा मंडळी 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया सुखी रखाड। करतानी, ओ, ये हाटेरे माई आपण हाट आछे पद्धतीती करन जावा करन। हा। काई लेन आयो भाडा, काई लेन जाणो। मुठी बांध आयो, हात पसारन जाणो। चालो मायारो पसारो लेणो न देणो, चार दने रो, चार दने सारू आत आयो छी बामणो। चार दने सारू आत आयो छी बामणो, चार दने रो, चार दने सारू आत आयो छी बामणो। काई लेन जाणो। मुठी बांध आयो, हात पसारन जाणो, ठालो मायारो पसारो, लेणो न देणो। ठालो वेर झारेगो मा आपणो काई लटिका व्यवहार, सर्व हा संसार वाया एर झार हरी विने। हो, ठालो पालो मकोडा दाखल जर झाडे पर आंग लागी तो काई फायदेर छेनी। हाव। ओरे करता आपण जीवनेर माई आयेसा काईतरी करा। हावनी। हो, आणि ओर बाद मरा। करण के लागे, काई के लागे? हा। चार दनेर जीवनेम किदे मरमर। हावो। सुख कोनी मळो जीवेन तली भर। हो, चालो छोड देन सारी खाणो न पीणो। कुणसो मनक्या असो छ की संसारेम म सुखी छु? हो, हनु कोई कच काई म संसारेम सुखी छु, अन मन जतरा दे दिनो वतरा बस, हनु कोई कच काई? कोनी। अरे मोदी तो कोणती को आवेस ताणी। मोदी। बस आपणो काई रेगो छ। आपणेन आबाळे हेटेरो बी आपणेन चावो छ। एके ठिकाणी कबीरजी महाराज को, हा। मन मरे माया मरे, मर मर गए शरीर, मन मरे माया मरे, मर मर गए शरीर, आशा तृष्णा ना मरे, कह गए दास कबीर रे भैया, कह गए दास कबीर, कह गए दास कबीर रे भैया, कह गए दास कबीर। हो, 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 हो। मन मरे माया मरे मर मर गए शरीर, आशा तृष्णा ना मरे कह गए दास कबीर। आपणो मरण संप जाय, वेळ कमी हा जाय, हाव। पण आपणो हाव संप्याळ छेनी। छेनी। मरण छ रविवारी, हाव। मरण छ रविवारी न काम सोचाचा मंगळवारी ताणी, आपण मंगळवारी ताणी हनु हनु करिया, कोनी काई? पण आपणो टाइम वरच छ महाराज, आपणेन कळन आवाळो कोनी करताणी काई के लागे? हा। ओ, चार दनेर जीवनेम किदे मरमर। हा। मरमर, मरमर करताणी जीवन आपणो चले जाळो छ करताणी। हा। केरो सुरेश भजन हरि हरि। मोती कटत मारो बीमारी। राम नामेरी दवाई पद्धति काढो। चार दनेरो, चार दने सारू यात आयो छी पामणो। चार दने सारू यात आयो छी पामणो। चार दनेरो, चार दने सारू यात आयो छी पामणो। आहा, केरो सुरेश भजन हरि हरि। मोती कटत मारो बीमारी। राम नामेरी दवाई पद्धति काढो। चार दनेरो, चार दने सारू यात आयो छी पामणो। चार दने सारू यात आयो छी पामणो। चार दनेरो, चार दने सारू यात आयो छी पामणो। केरो सुरेश भजन हरि हरि, ओती कटच महारोग बीमारी। राम नामेरी दवाई पतेती खाणो। हो, पछ अशे पद्धतीती कबीरजी महाराज को, राम नाम की औषधि खरी नियत से खाय, अंग पीड़ा तो न व्यापे लेकिन महारोग मिट जाय। जलमेर बीमारी बाळे करता भगवानेरो नाम छ, आणि येच भगवानेर नामेती आपणो बी उद्धार वेवाळो छ तुकाराम भिया। तार वेवाळो छ कोनी? येच वाळो छ काई? बरोबर छ नी? हा, हानु विश्वासेती केणु मनक्या, निस्तात नगारा ठोकन फायदो छ काई महाराज? कोनी। आपणेन विश्वास आहे, मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांची, नाम घेता वाई गेला, ऐसा जगी कोणी ऐकिला। नाम लेवाळो मनक्या वाई जायनी, कारण नामे तरती, नामे उद्धरती, नामे भूत भविष्य पळती। आजेरो भजन निस्ता हम मशीन लगा दिने, 8-10 महाराज बला लिदे, मनोरंजन किदे, हानुच काई? कोनी। आजेरो मनोरंजन छेनी, आजेरो जो भजन छ, आजेरो जो भगवानेरो नाम छ, हाव। ई भगवानेरो आजेरो नामदान आणि सवारेरो अन्नदान सासी जरूर आणि खात्रीशीरो याडीन उपयोगी पडच। हानु साधु संतेर केणु छ मेरे सज्जनो, आणि पडी चाय। हो, कोनी काई? हो, चिठ्ठी की रे, काई बादेम के दिसू मग कोनी काई? धन दौलत आयेनी काम, भजला भायारो नाम। धन दौलत आयेनी काम रे, भजला भायारो नाम। धन दौलत आयेनी काम, भजला भायारो नाम। धन दौलत आयेनी काम, भजला भायारो नाम। हरि ओम। धन दौलत आयेनी काम, भजला भायारो नाम। धन दौलत आयेनी काम, भजला भायारो नाम। हायेनी काम, भजल भायारो नाम। अतरा भलो केलागो, अब येर अर्थ आवणी केन आजी 10 मिनिट जाय। करतानी आप काई क्याळो कोनी, खेतवाडी धन दौलत, सारी रेजाव जागेर जत, सई सगासेण गणगोत, कोई आयेनी तारे सोबत। कढी केन रोय ढावलेम, भजल भायारो नाम। से आत रेजावच महाराज, कोई सोबत आयवाळ छेनी, एकलेन आपुले आपण करावे सोडवण। और संसार बंधन वे तोडावेगी। अशा पद्धतीने आपण उद्धार करे करता संत के, हॅलो। संत काई के, सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरिनामे। अंगाडी दाखल आपणे परिसरेम रामगुरु बाबा कतरा वर्ष तप किदो, ओर बाद देव मळो। कोनी काई? हो। मोठे मोठे संत जटा दाढी रखाड रखाडन भक्ती किदे जना देव मळो। आप कॅम्प्युटरेप छ देव। कॅम्प्युटरेप एक बटन दाबे की देव आपणे मोबाईलेम कोनी, माईकेमच केर काम छ, लखेर काम छेनी। जे देव फोटो मांग्या जको मळच। म्हणजे येर अर्थ सारी सोपा वेगो छ। हो, करणच कुचु नर अथवा नारी, हो का दुराचारी, मुखी गात हरी पवित्र तो। जो भगवानेरो नाम लिय, वो जरूर उद्धार छ, बाकी कोई रोवर काई छेचा, करण धावते वगैरे माई जे भेट आई जको केदूचू, ज्ञानेश्वर शेषराव पवार 51 रुपया, रोहिदास हरिभाऊ पवार 101 रुपया, विहान बापूराव राठोड 51 रुपया, सखुबाई पांडुरंग जाधव 21 रुपया, दयाराम जानू महाराज राठोड उनु सामती 51 रुपया, सचिन कैलास राठोड उनु सामती 51 रुपया। धन्यवाद। उनुर साथोसाथ सुमनबाई टोकवाड़ी हमारे बाई सामती 51 रुपया, धन्यवाद। विजय विष्णु जाधव ग्राम पंचायत मेंबर पळसखेडा, हाँ, पळसखेडा हमारे भिया सामती 201 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। सेवा सुखी रखाड। आणि दीपक सुदाम राठोड शिक्षक, वो भाऊ सामती सुद्धा 101 रुपया, धन्यवाद। एवढी ठीक आहे। हा, मस्त अहवाल राजी लखेर रे, टाइम संपगो कोनी। पण मज पामरासी काय थोरपण पायची वाहन पायी बरी, साळुंकी मंजुळा बोल तसे वाणी शिकविता धनी वेगळासी। मारपेक्षा बेटे जको से विद्वान छ, म एक तमारो नादान बालक, मारे कंती शब्देर अशब्द वेगो विय, अशब्द तो कोनीच है, पण वेळा ज्यादा वेगी हनुमान वाटरो छ। पण मन माफ कर्यो अशी अपेक्षा बाळगुसून मारो कार्यक्रम। धने, धने रा सेवक तारी माया, धने सेवा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।